छपरा जिला चैनल पर रउआ लोग के बहुत बहुत स्वागत बा। भोजपुरी के ताजा तरीन खबर से अपडेट रहे खातिर आज ही सब्सक्राइब करी छपरा जिला चैनल। जी हाँ, आज के जौन खबर बा रउआ लोग के भोजपुरी इंडस्ट्रीज के सबसे बड़ खबर रउआ लोग के बीच हम लेके आइल बनी। जी हाँ, रउआ लोग के मालूम होगे के चाही कि यसी फिल्म प्राइवेट लिमिटेड के बैनर तले इंटरनेशनल भोजपुरी फिल्म अवार्ड IBFA के आयोजन 16 जुलाई 2017 के लंदन में द इंडिगो @02 जगह पर रखल गई बा। जी हाँ, यह दिन के सबसे बड़ा फैसला होके जा रहल बाटे, सबसे बढ़िया अवार्ड मिले जा रहल बाटे। कौन अवार्ड केकरा मिली, एमे बहुत सारा अवार्ड के लिस्ट बा, जैसे द बेस्ट फिल्म अवार्ड, बेस्ट डायरेक्टर, बेस्ट एक्टर, बेस्ट एक्ट्रेस अवार्ड, बेस्ट सपोर्टिंग एक्टर्स अवार्ड, बेस्ट निगेटिव रोल अवार्ड, बेस्ट कॉमिक रोल अवार्ड। हर प्रकार के अवार्ड के ओह दिन वितरण होके जा रहा। सारा लोग के दिल में ई दिलासा बाटे कि ओह दिन केकरा कौन अवार्ड मिले जा रहा बा। सारा लोग के दिल में धड़कन बनल बाटे कि कौन हीरो अब की नंबर 1 हुई है, कौन हीरोइन नंबर 1 हुई है, तो कौन फिल्म नंबर 1 हुई, तो कौन डायरेक्टर नंबर 1 हुई, के कॉमेडी बढ़िया कइले बाटे। हर प्रकार के एमे प्राइज के वितरण होके जा रहल बाटे। हर लोग के चिंता बनल बाटे, हर लोग के धड़कन बनल बाटे। रउआ लोग के भी धड़कन बनल हुई कि का राउर चहेता हीरो ओह दिन नंबर 1 के हीरो के लिस्ट में आज दिन शामिल हुई हैं, का उनकरा के फर्स्ट पुरस्कार मिली, का और राउर बेस्ट हीरोइन के ओह दिन चुनाव हुई। अब तो देखे वाला चीज़ बाटे कि 16 जुलाई के जब लंदन में ई कार्यक्रम द इंडिगो @02 की जगह पर इंटरनेशनल भोजपुरी फिल्म अवार्ड IBFA के आयोजन हुई आ उस दिन केकरा कौन अवार्ड मिली ई हमनी के देखे के बाटे। रउआ लोग तनी दिल थाम के बैठी, काहे से कि टाइम अभी बाटे 16 जुलाई, यानी पूरी 2 से 2.5 महीना के समय रउआ लोग के बीच मिलत बाटे। एमे देखे के बाटे कि ई फिल्म अवार्ड केकरा मिलता, काहे से कि जुलाई तक बहुत लोग के फिल्म और भी आवे जा रहल बा। एह बीच में कोनो चेहरा बदल भी सकता, ऐसे हमनी के इंतजार सब कोई के रही। देखे के बाटे कि एकरा कौन अवार्ड मिली। ऐसे ही ताजा तरीन खबर वालों के बीच हमनी के अपडेट करत रहम सन। अभी के